त दुर्योधन अउ भीमसेन के नी पटे। एती, हाँ, सोनही व्रत में घूमत हे, हाँ, व्रत शुरू हो गे हे काकर? द्रौपदी के। अब भीमसेन ह तीर्थ यात्रा करे बर गे हे शिव जी के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, दुर्योधन अउ भीमसेन पांचों पांडव बने नी। नी सके दुर्योधन, त एक दिन दुर्योधन कथे, एक काम करबो, शंकर जी से वरदान पाबो, अउ भीमसेन ल मरत ले मारबो। ए कोनो ल मारे बर वरदान मांगे ल जाबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये मन यात्री बन के जात हे, कोन कोन? दुशासन अउ दुर्योधन। अब बोल बम जात हे त पानी नी धरतिन गा, त दार चाउर धरे हे कांवर। रेंगत जाबो, जेकर रात होय तेकर रांधबो अउ खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दार चाउर धरत रहय दुर्योधन अउ दुशासन, त 100 भाई कौरव में एक झन के नाम रहिस विक्रम, अउ विक्रम परम भगत रहिस भगवान कन्हैया के। वो विक्रम आके, कहाँ जात हो बड़े भैया? दुर्योधन कथे, हमन यात्री बन के जात हन। त का मांगहू जी? हमन बल मांगबो, बल शिव जी से। अब भीमसेन ल मार देबो, पांचों पांडव के नाश कर देबो। हाँ, विक्रम कथे, काकरो नाश करे बर कोनो पूजा पाठ करही? धर्म मार्ग बर पूजा पाठ करथे आदमी। अउ तुमन यात्री बन के नी जात हो भैया, तुंहर जात्री आहे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रेंगते रेंगिस गा, दुर्योधन अउ दुशासन दोनों झन चले जात हे बोल बम भगवान शंकर जी के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। बोले लाग। हाँ, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे। वो जतका जुवार ले आहे, उसने मत देखो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे भाई? आय हे त भजन कर, सब ला भजन करना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। सुंदर। एमन यात्री बन के जात रहय, कोन कोन? दुर्योधन अउ दुशासन। जल नी धरे हे शंकर जी बर, त का धरे हे? दार चाउर धरे हे, रात होय तिकर रांधबो खाबो न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्योधन दुशासन जात हे त ओती ले दू झन अउ आत रहय, जरासंध अउ कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरासंध मगध नरेश, जरासंध अउ कीचक। हाँ, कीचक कोन हे? दुर्योधन के मितान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत रहय तब देखिन, मुलाकात होइस, अरे मित्र, हम तो तोर घर जात हन जी। हाँ, मैं यात्री बन के जात हंव। कहाँ? शंकर जी करा। का मांगबे? कथे, मेरा परम दुश्मन हे भीमसेन। अब मैं शिव जी कर ले वरदान पाहूं अउ ओला मौत के, अउ सैया म पठाहूं। कथे, तोर दुश्मन हे त मोरो दुश्मन हे। तब जरासंध कहे लग गे, तुंहर मन के दुश्मन हे त मोरो दुश्मन हे। काबर? हाँ, ये पांचों पांडव कृष्ण के आराधना करथे, अउ कृष्ण ह मोर दमांद के मर्डर करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर? जरासंध के दमांद कोन हे? अरे कंस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया ओकर ममा, कंस कोन हे? जरासंध, हाँ, ओकर ससुर हे, अउ दू झन ओकर बेटी, अब मोर दोनों बेटी ल विधवा बना हे। कोन हे? कन्हैया। अब कन्हैया के आराध्य हे कोन मन? ए पांचों पांडव। हाँ, त मोरो दुश्मन हे। त एक काम करो, शिव जी के आराधना करबो अउ शिव जी से बल पाके ए पांचों पांडव के विनाश करबो। कहि चारों झन जात रहय, भीमसेन ल मारे बर वरदान मांगबो कहि जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही डहर ले भीमसेन आत रहय गा। त भीमसेन भैया, अजी भीमसेन भैया, आवन लागे संतो। आवन लागे संतो। नानमुन आदमी नहीं होय, बड़े जान आदमी ददा। जय हो पवन देव, थोरकन हवा आन दे। सन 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 बाढ़े, 99 मन के गदा, कनपट के जात ले मेछा, घोटारा असन आँखी। त चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन राखे ओरमे वाला, तरी डहर ओरमे, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाए। ओरमे त नी बूढ़ी वो, अब आधा बाँच जाए तेल घर वाली ल दे, ये दो पी कथे, टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर, एक ठन टाइगर मेछा घड़ी कांटा सही नहीं से। वो टाइम बताथे, 9:30 होगे, कइसे करबे कर। है नी? त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त है नी, हमरो गुरुजी के एक झन के रिहिस उसने मेछा, सिन्हा गुरुजी, अर्जुन सिन्हा के ओकर पिताजी हो, लचकेरा वाला, है नी? त हाँ, गुरुजी मन सब आ रथे, हाँ, कथा होवइया हे कहिके, हमरो गुरुजी मन के पदार्पण होहे, ओकर चरण कमल में वंदना हे। हाँ, सिन्हा गुरुजी के पदार्पण होहे, हाँ, अब आशीर्वाद देत रथे, हाँ, कृपा हे उनकर मन के। कभी कभी समय लगही, फोने में आशीर्वाद दे देत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही प्रेम हे गा, है नी? हाँ, ओकर आशीर्वाद अब उही पूरथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु हमारे सवरिया, घर घर पूजा करे बर यात्री बन के, उही डहर ले भीमसेन आथे। हाँ, अब भीमसेन ला देखिन न त घबरा गे मन, कन्हो ल मारे बर सोचे हस, अउ उही आदमी आघू म आ जाही त नी घबरा जाबे, अउ नानमुन आदमी थोरे हे। भीमसेन कहे लगे, हाँ, दुर्योधन, "अरे कहाँ जात हो जी?" "हमन यात्री बन के जात हन।" "कहाँ?" "शंकर जी के दरबार।" "वाह, चलो भाई, महूँ जाहूँ," किहिस गा। अब जेला मारे बर वरदान मांगे ल जात हे, ते संगत करत हे ओकर, है नी? अब चलो कि ए दुशासन काय धरे हस? अब दार चाउर भाई, हाँ, एला मोला दे, फोकट काबर जाहूँ, तुंहर दार चाउर ल मैं बोहूँ किहिस। अब धरिस कांवर में दार चाउर ला, अउ रेंगते रेंगिस का, त नानमुन आदमी थोरे हे, एक कदम इहाँ, त एक कदम छोटे छुरा में, वो बीच में रबे ते घिल्लत रह। अउ छोटे छुरा ल अउ कदम माढ़ी ते तुमगांव, हव, उहाँ ल अउ कदम मढ़ाई ते खट्टी पारा, उहाँ ल अउ कदम ते लोहझर, है नी? गए मड़ेली चल दी ते इचेच रहे रबे। अइसे कदम म रेंगइया हे वो दादा भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार चाउर ल धरिस अउ चलते चलिस गा। दुर्योधन कथे, "दुशासन, कांवर कहाँ हे दार चाउर ह?" "वो तो ले गे।" "तेहा काबर दे हवे ओला? अउ दार चाउर ल धर के घर चल दिही त ओकर का करबो हमन, भूख मरबो?" अब वो जहूँ किहिस भइया, अगुवा गे भीमसेन, है नी? अउ जइसे उहाँ पहुँचिन, हाँ, शिव जी के दरबार में, तब समुद्र में स्नान करे ल जाबो कि, ले भाई चलो, समुद्र में स्नान करबो। अउ ऊंचे पार्थिव शिवलिंग बना के ऊंचे पूजा करबो शिव जी के। अइसे किहिस तब भीमसेन कथे, "तुमन जाव नहाए बर, अब मैं रांधत हंव," किहिस। हाँ, चुरही पकही तब मैं नहाए ल जाहूँ। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भीमसेन भोजन बनाए बर रुक गे, अउ चारों झन स्नान करे ल कहाँ गे? अरब सागर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरब सागर पहुंच गे जरासंध, कीचक, दुशासन अउ दुर्योधन, ये चारों झन स्नान ध्यान करिन अउ पार्थिव शिवलिंग बना, अउ पार्थिव शिवलिंग बना के पूजा करे लग गे गा। जरासंध शिव जी के परम भगत रहिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। सब ला ताली बजाना हे। अभी शिव भक्ति त अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। वो हमर करवार साफ करे हे। देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस ओ। कइसे? कम से कम पशु घलोक माथा टेकथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी में अभिषेक करे लग गे, वरदान का मांगत दादा, है नी? पांचों पांडव भीमसेन ल मारबो कहिके वरदान मांगे बर गे हे। देखो, भगवान के दरबार में जाथव, चाहे कथा कहानी में जाव, भागवत कीर्तन में जाव, त ये मन मस्तिष्क ल बने राखो, साफ राखो, काकरो बिगड़ जाय कहिके सोचव मत, है नी? एक झन उसने बावा रिहिस गा, बावा, अउ तरिया पार में शिव मंदिर, है नी? अउ 4 बजे पहाट के नहाय जाय, वो कुकरा बासे त, रामायण में घलोक वर्णन हे। अच्छा। कुकरा बासे त नहाय जाय, गौतम ऋषि नी किहिस वो। कइसे कुकरा बासत? अब तो कुकरा च नहीं हे, वो मनपिया मन सिरा देथे सब कुकरा ला, वो काला बासही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुकरा बासत वो बावा नहाय जाय, हाँ, अउ नहाय जाय, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौक, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाय अउ पूजा करे, वापस आय। जइसे वापस आय, ओतके जुवार रऊ छोकरा गरवा ढीले गा। वो तरिया पार बर ले जाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे तरिया पार बर ले गिस, त वो रऊ छोकरा देख डारिस। वो रऊ छोकरा कथे, "अरे, ए बावा पगला गे। ठोमा ठोमा जउन ला लोग लइका खातिस ते फोकट के पथरा म चढ़ाथे," कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शिवलिंग ला दू तीन टेम्पा दे दिस, वो रऊ छोकरा। अइसे शंकर जी, वो बावा 4 बजे नहा के पूजा करिस, तेकर कर परगट नी होइस। ये दू तीन टेम्पा दिस, ओकरे कर परगट हो गे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आपकी डमरू बोले। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आपकी डमरू बोले। आए भोले डम डम आपकी डमरू बोले। शिव जी प्रकट होके डमरू त्रिशूल गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अब वो रऊ छोकरा बका गे गा। हाँ। ते कोन अस गो? कथे, मिही त अवघड़दानी हंव, तोर मार के मारे सिहरत हंव किहिस। अरे दूसरा बेल पान चढ़ाथे, दूसरा चाउर चढ़ाथे, तोर का जाथे? बिहनिया ल ठठाथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का वरदान मांगबे त मांग ले रे भइया। हाँ, लेकिन उसने मारे झन कर किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राउत छोकरा कथे, वरदान देबे गो? कथे, हव। ओ राउत छोकरा कथे, ते कोन अस गो? अरे मिही त अवघड़दानी हंव, तोर मार के मारे सिहरत हंव। अब का वरदान मांगबे त मांग ले किहिस गा। ओ राउत छोकरा कथे, त वरदान देबे गो? कथे, हव। त एक वरदान दे महाराज। कइसे? मैं मरंव, हे नी? हाँ। जेला मैं मर जाय कहंव, ते मरी जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक वरदान दे, जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय किहिस गा। शंकर जी कथे, तथास्तु, जा। जेला ते मर जाय कबे ते मरी जही। हाँ, फेर आज ले मोला झन मारबे ददा किहिस। शिव जी अंतर्ध्यान होगे, ओ राउत छोकरा गरवा नी ढिलिस। हाँ, घर ले, हे नी? हाँ, तरिया पार ले अउ घर आ गे। अउ घर आइस अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस गा। अब ओ दारी थोरे सेप्टिक बाथरूम रिहिस हो। अब जंगल धार गिस होही बिचारा। अब बहिर बइठे त ओती निकल गे चितर हिरन। हिरन निकलिस तेकर ऊपर लालच जम गे राउत छोकरा। ओ राउत छोकरा कथे हिरन मरी जाय। पट ले गिर गे गा, बड़े जान बछवा बरोबर हिरन। पट ले गिरिस हे। हाँ, बहिर बट्टा ल उठिस अउ हिरन के गोड़ ला धर के तीरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर लेगहूं कहिके, त बछवा बरोबर हिरन हे, एके झन तीरे ल सकबे? पसीना पसीना हो गे, नी सकिस त राउत छोकरा कथे, अरे, एला लेगहूं तहन माई पीला खाही, अउ एको झन तीरे बर नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे ददा। ओ तो वरदान पाय रहा, जेला मैं मर जाय कहंव ते मरी जाय। सब्बो बामी सही सलंग गे, अउ तीरत तीरत आत हे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा अजरहा। अपने माई ला अपने खूंद डारिस। अउ घुसिया के, कोन हे रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय किहिस गा। अपने बइठे हे, बांचही ओकर बबा ल बांचही। कइसे? त अपने मर गे, त बिनास करिस नी। शंकर जी दर्शन दिस, ओकर कर ले वरदान पाय, तहू सुखी नी होय ना, दूसरा झलोक सुखी नी होय। का मतलब हे? त मन में अच्छा सद्भावना राखा, दूसरा के प्रति कटी काटर नी। कई झन पूजा करे ले जा रथे, तिहिचे घुसियात रथे, जल्दी कर ना, तोरे छती ही करबे। क्रोध आगे त फेर का मतलब हे तोर पूजा से? निर्मल राखा, मन भगवान के चरण में लग जाय। तग मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले, मन लगा ले। हाथ ऊपर, पाछू डहर के मन, तुंहर छुट्टी हे वो। अउ सबो ल टांगना हे दाई हो। कई झन उपास हे, आठे उपास, कतका जुवान 12 बत्ती ते। तमाशा होगे बहिनी, हमला पोट पोट लागत हे। त मन ह तोर नइ हे, मत रह उपास भई। मन ल भगवान के चरण में लगाव। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। हाँ, हम इहाँ 3 साल होगे आत, हम पहिली ल कहि देथन, भात ल रांध के राखे रहव, हम आबो खाबो, अउ खाबो तब बइठबो ही। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होथे, ओकरे नाम उपास, लांघन ल उपास नी कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल बड़ विचित्र हे, जे मन ला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते मन लीडिंग लाड़ंग मन मरत हे, तपनी तपत। अब मैं त हर साल रथंव, हाँ, उपास रबे अउ सांझ के बाटल चघाबे, तमाशा करत। भई शरीरे साथ नी देथे त का काम के? वो भगवान कहाथे का मोर सेती तोर तबियत ल बिगाड़ ले कहिके? अइसन नहीं भई, सद्भाव अच्छा बना के राखव, भावना तोर अच्छा रहय, भगवान के प्रति सद्भावना रही तहन उपास के पुण्य। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। मन ल भगवान में लगाना हे, ताली बजाना हे सब ल। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। चारों झन अरब सागर में, हाँ, पार्थिव शिवलिंग बनाय हे। कोन कोन? दुर्योधन, हाँ, दुशासन, जरासंध, हाँ, अउ कीचक। अउ चारों झन शिव जी में अभिषेक करे लग गे गा। ओम नमः शिवाय, पूजा पाठ करत हे, हे नी? अउ जइसे शिव जी पूजा करे, शिव जी प्रकट होगे। मांग वरदान, का चाहिए? कथे महाराज, हाँ, हमन ला 10-10 हजार हाथी के बल दे दे हमर भुजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10-10 हजार हाथी के बल दे। शिव जी कथे तथास्तु, मेरा आशीर्वाद। आज से तुम्हर भुजा में 10-10 हजार हाथी के बल रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त 10,000 हाथी मतलब 40,000 हाथी के बल। अउ थोरे भीमसेन सकही, जादा कहि दिही तहन मुरकेट देबोन कहा। अउ अइन गा बल के अहंकार में मन। अइन त भीमसेन कथे, "पूजा कर डारेव जी?" कथे, "हव, वरदान घलोक पा गे। ले त तुमन हेरो अउ खाव भइया, अब मैं जात हंव, नहाहूं खोरहूं अउ आहूं," किहिस गा। अउ भीमसेन गिस, हव, स्नान ध्यान करिस, अउ पार्थिव शिवलिंग बनाइस, त ये रोंठ असन शिवलिंग बना। अउ जल अभिषेक करके शिव जी के आराधना करे लग गे, हे नी? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव कहिके पानी ल जइसे रुकोइस हे, शिव जी प्रकट होगे। भीमसेन, मांग वरदान, का वरदान चाहत हस? कथे, "प्रभु, अब मोर आए के इच्छा नइ रिहिस हे तोर दर्शन, लेकिन वो यात्री मन ला देख के, वो चार झन अउ आ रिहिस ना, उंकरे पुण्य प्रताप से महूं आ गेंव तोर दर्शन करे बर। अब पूजा करे ते तोर दर्शन होगे, तब अलग वरदान कार मांगहूं गा, ओ मन ला दे तइसने वरदान महूं दे दे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर उंकरे दार चाउर ला खाए हंव, मोर मन नइ रिहिस हे यात्री बन के आए के, लेकिन उंकर मन के सहयोग से आ गेंव, तोर दर्शन होगे प्रभु, त दूसरा वरदान झन दे, ओ मन ला दे तइसने वरदान महूं ल दे दे। शिव जी कथे, "तथास्तु, जा, हाँ, तोरो भुजन 10,000 हाथी के बल होही, जा।" ये दे, भीमसेन प्रसन्न होके आगे, अइ मन खा कूट गे रहय भोजन। अब भीमसेन हेरिस गा भोजन, वरदान पाए भीमसेन? कथे, "हव।" का वरदान पाए? तुमन पाए तइसने महूं पाएंव जी, किहिस गा। चारों झन कथे, "हे भगवान, ये तो अइसने हमन एकर सन नइ सकत रहेन। अब 10,000 हाथी के बल मिल गे त हमन ल मुरकेट डारही।" त चार झन सुनता होगे, "चलो शिव जी करा अउ जाबोन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन भोजन पात हे, अब ये चारों झन फेर आगे। दुर्योधन, दुशासन, कीचक अउ जरासंध। अब फेर घंटी बजात हे गा, ठनन, ठनन। शिव जी माला जाप करइया, दिन अउ रात तोर बर जागत रही गा? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। ये दे, हमरो गुरु जी माला दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाव नइ, हे नी, भगवान के नाव। शंकर जी महाराज माला जाप करत हे, अउ भजन बिगड़िस त घुसिया गे शिव जी, फेर प्रकट होइस, का होगे रे? किस ले आए हो बोलो? कथे, एक झन आय रिहिस तेला वरदान दे रहे महाराज। हाँ, तुमन मांगे तइसने वहू मांगिस हे। हाँ, त एक काम, हाँ, निवेदन हे महाराज। कइसे? हमर चारों झन के मौत काकर हाथ में हे तेला बता किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन चारों झन के मौत हा काकर हाथ में हे तेला बता दे। अइसे किहिस, ओकर मन में कपट हे ना, दूसरा के हाथ में कही तहन एला मारबोन कहाथे भीमसेन ला। त काकर हाथ में हे हमर मौत ह किहिस नी, तब तो शिव जी के दिमाग गरम होगे गा। तुमन यात्री बन के आए हो, अब मन में छल कपट राखे हो केसरी पति। कइसे? के झन यात्री बन के आए हो रे? कथे, हमन चार झन अउ एक झन भीमसेन, पांच झन आए हन महाराज। अभी के झन आए हो? चार झन। कोन नइ आए हे? भीमसेन। हाँ, उही मारही, जाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उंकरे हाथ में मौत हे तो चारों झन के। देख, ये मन का सोचे रहिन पहिली कि हम शिव जी ल वरदान मांगबो, अउ भीमसेन ल मरत ले मारबो। लेकिन भगवान के दया देखो, ये चारों झन के मौत ह भीमसेन के हाथ में लिख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा। सुंदर चारों, हाँ, चारों झन मुहूं ल ओथारे ओथारे आगे, झन लागो रे, एती डहर सइंत दिही। देख, काकरो बर कपट लेके जाबे ना, त भगवान हा फल ला उल्टा कर देथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा फल प्रदान पाना हे, त मन ला निर्मल राखो, स्वच्छ राखो। भगवान के दरबार में जात हव, त दुश्मन घलोक जात हे ना, त ओकर प्रति कपट मत राख। तोला भगवान से काम हे, दुश्मन से काम नहीं। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही, हाँ, स्नान ध्यान करके आथे, पांच शिवलिंग बना रहिन ना, जरासंध, कीचक, दुशासन, अउ भीमसेन, हे ना, ये आज ले विद्यमान हे अरब सागर पर। हाँ, तीसरा सावन में गे रहेंव मैं परिहार, हे नी, वह 23 में, 2023 में, द्वीप कथे, द्वीप ओला। अउ अरब सागर के लहरा मारत हे, हाँ, अतका पानी भरथे, उहाँ प्राण ला सौंप के जाबे तब दर्शन होथे। मोर तो एक कोहनी फूटे रहिस, ओ दर्शनेच करे। जाके जइसे पूजा करत रहे, मारिस लहारा, वो तो पथरा खोले, हाँ, परिस ते कोहनी फूटे रहिस। उहाँ प्राण ल सौंप के जाबे, तब जाबे, दर्शन हो सकथे। आज ले पांच ठन शिवलिंग हा अरब सागर में विद्यमान हे, द्वीप कथे। नागेश्वर नाथ से 80 किलोमीटर जाबे, तब अरब सागर। वो जगह में दर्शन करे ल गे रहे हों। अब भीमसेन शिवलिंग बनाए हे ते रोंठ, अब ये चारों झन बनाए हे ते छोटे छोटे। हाँ, त मैं भीमसेन वाला ला, हाँ, उही शिवलिंग ला पोटारे रहे हों। हाँ, उही वाला बने वरदान दे हे ददा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह में, हाँ, मैं जाके आए हों, दर्शन करके आए हों। हाँ। तो भाई देखो, भगवान के दरबार में जात हो नी, ते आत्मा निर्मल रहा, अउ निर्मल रही तभे फल प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन जइसे अइस, कुंती माता के चरण ल धरे हो, प्रणाम करे लग गे। कुंती रोवत रहय गा, काबर? वो तो बेटा मन के फरहर करही 17 दिन में बहू ह, ये का उपास हे कहिके वो रोवत रहा, ये का दुख ल धरा दे मालिक। कन्हैया ल याद करके रोत हे, प्रभु, ये का दुख ल धरा दे। बहू बेटी मन रथे ते मांग के सेंदूर अमर रहे के उपासना रथे। अब मोर बहू उपास हे ते पति भक्षण करे बर उपास हे, ये का दुख ल धरा दे। त रोए लग गे। ओतकी जुवार पहुंचिस भीमसेन। माता के आंख में आंसू देखिस, भीमसेन कहे लगे, माँ, काबर आंसू बहावत हस मैया? माँ, काबर रोवत हस तेला बता। का चीज के तोला दुख हो गे वो? कोन तोला लाल आंखी बताइस तेला बता। अब जे तोला लाल आंखी देखाइस होही नी दई, ओकर आंखी निकाल के ओकर तुलसी चौरा मढ़ा दूहूं कहिस। अउ सालिकराम के गोमन पानी रुकोत रही। देख, ओ कनिक रो दे। तब तो कुंती अउ रोए लगे, बेटा, तुंहर असन वीर बेटा के रहत ले कोन मोला अंगरी बताही रे? काबर रोवत हस तेला बता। का बतावं बेटा, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। कन्हैया तीजा ले बर आ रहिस। कोन ला? सुभद्रा अउ द्रौपदी ला। त भेजे हस वो? एक झन ला भेजे हंव, एक झन ला रुक जा केहे हंव। बेटा, ओकरे सेती मैं लुगरा कपड़ा सब ले दूहूं केहे हंव। हाँ, त इहिंचे उपास रहूं किहिस, कथे हव। त तीजा उपास हे नहीं, त का वह सोनही बरत ले रहन दे कथे। वो अलवा जलवा उपास नहीं होय बेटा, वह डबकत कर हम कूद दे हो। अउ 16 दिन ले उहां तउरही, अउ 17 दिन में फरहर करही कथे, तब ठेठरी खुमरी रांध देवन वो। जतका रोटी पीठा कहत के प्रकार के तेला रांध। रोटी पीठा नहीं रे, त कइसे? वो तुमन ला फरहर करही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।